मैं तो सबसे पहली बड़ी बात तो, मैं नवलदास मानिकपुरी और आपके चैनल के लिए बहुत बहुत धन्यवाद आप ला दिलीप जी, आप तो बहुत फेमस चैनल वाले हो। अब आज ये पिक्चर ला देख के मोरो दिल गदगद हो गे। जी। काबर मैं धन्यवाद दूँ निर्माता महोदय जी ला, मोहित साहू जी ला और डायरेक्टर मनीष मानिकपुरी जी ला कि मोला भी ये पिक्चर में एक हिस्सेदार बने के मौका दीन, मन सहभागिता मोर गीतकार संगीतकार के रूप में और अभिनय करे वाय मोला। तो बड़ा अच्छा लगत हे, जनता मन के जेन आशीर्वाद मोला मिलत हे, गीत संगीत ला पसंद करत हे, फिल्म ला पसंद करत हे, तो मैं तो बहुत खुश हो गया हूँ एकदम। जी। और मैं भी देखे फिल्म ला, तो लगिस के फिल्म बने हे। सर, आप मन के कलम के जादू चले, कहीं ना कहीं ये फिल्म के गीत में हमन बात करबो, लगभग आप मन ह एमे के चार पांच गीत लिखे हो, मोर ख्याल से कितना गीत लिखे हो? छह गीत, छह गीत लिखे हो। लिखे हो। वैसे तो प्राय सात गीत लिखे हूँ मैं। लेकिन एक गीत हर आधा आधा लिखा है और छह गीत मोर पूरा गीत है। जी, पसंदीदा गीत आपके कौन से है? वो पिक्चर में सबे गीत है, लेकिन सबसे ज्यादा हिट हुई कान के बाली। जी, जी। काने के बाली मा, होठ के लाली मा, मन मोर अरझ गे ना। हाय रे मोर बैरी नैना, तोर बैरी नैना ले लड़ गे ना। अभी प्योरा प्योरा फभे तोर लुगरा, गजब दिखथे तोर चेहरा रे मुदरा। कोन सांचा म ढारे सोनार तोला, मोर उमर ला तैं लेके जी। वैसे ये पिक्चर में सबे गीत, एक नशा के बारे से है गीत, बहुत प्यारा लिखा है। जी। अने दारू गांजा के नशा करना बेकार है। बेकार। तो पूछते कि तो कौन नशा करना चाहिए? मैं कहूँ सबसे बढ़िया है नशा इश्कबाजी के। जी। अब इश्क मतलब हर से होथे, भाई से होथे, बहन से होथे, सब से होथे। इश्क के नशा करो, ढाई आखर प्रेम के। क्या बात है। का कहना चाहू जनता जनार्दन ला? जनता से मैं ये अपील करना चाहूँ कि गुइयां पिक्चर हर पूरा पारिवारिक फिल्म हरे, ऐसे लगत हे कि हम साउथ के फिल्म देखत हन। जी, जी। अमलेश नागेश के जेन अभिनय है, ओला कॉमेडियन के रूप में जानत रहेन, लेकिन ये पिक्चर में ओकर एक अलगे किरदार दिखत हे। क्रांति दीक्षित, उइके जेन है नीरज, यानी टोटल हीरो हीरोइन और जते कलाकार है अपन अपन जगह में छा गए हैं। जी, ट्विस्ट घलो हवे बहुत फिल्म में। बहुत बढ़िया, एक नंबर के पिक्चर है, एकर जतका तारीफ करे जाए कम है। तो मैं जनता से अपील करूँ कि ये फिल्म ला दिल से पूरा परिवार देखें। जी। और देखे के बाद ओमन ला लगही कि हकीकत में हम छत्तीसगढ़ के अब फिल्म देखत हन। जी। तो मैं बहुत बहुत धन्यवाद, अपील है जनता मन से। धन्यवाद सर आप मन के, और हम चाहत हन ये फिल्म सुपर डुपर हिट हो। सुपर डुपर हिट हो। बिल्कुल, तो सुने हो आप मन हा गोठ बात करेन हमन हा नवलदास जी मानिकपुरी संग। बिल्कुल, आप मन अभी तक नहीं देखे हो फिल्म तो जरूर जाके देखो, बहुत सारा सिनेमा घर मन में लगे हुए छत्तीसगढ़ के। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़।